के भाव बा। जेकर पति प्रदेश में बाड़े, शादी करके लिए अइले, अनेको वादा कइले कि तारा के कबे छोड़ब ना, जहां रहब तहां संग ही रहेब। लेकिन मजबूरी के चलते एक महीना में अभी औरत के हाथ के मेहंदी भी नहीं थे सूखल, तब तक छोड़ के चल गई बाड़े। औरतिया कहतिया कि हाथ धरा के मांग सजा के ले अइलो सजनवा, रानी बना के राखब तोहके, केतना देखो लो सपनवा। कि हाथ के मेहंदी छूटल नहीं, कि चल गईला परदेश में, आर साजली सपनवा मोर लोर में धोआइल। कि जियतानी पगली के भेष में, वह औरत कहतिया कि जब से गईनी परदेश पिया, दिल चैन नइक पल पावेला। बिंदिया चूड़ी झुमका बाली, गजरा न तनिको भावेला। से गईनी परदेश पिया, दिल चैन नइक पल पावेला। बिंदिया चूड़ी झुमका बाली, गजरा न तनिको भावेला। शौख सिंगारवा बेकार लागतावे, सिंगारवा बेकार लागतावे। सुनसान से जिया हमार लागतावे। शौख सिंगारवा बेकार लागतावे, सुनसान से जिया हमार लागतावे। रूपम बाबा है ना ताकि तने ध्यान दी। औरतिया का कहतिया, कहलस कि जब से रौरा गईनी हमरा का जाने कौन बीमारी धलेले बा। न खाना नीक लागता, न पानी नीक लागता, न आँखी में नींद बा, न दिल में करार बा। औरत कैसे कहतिया, जब से गईला तू हमके बिसारी, जाने धइले बा कौन बीमारी हो, जाने धइले बा कौन बीमारी।
हो नहीं बुझेल हमरो लाचारी। अब न सताव जनी डहकाव कर कौन जतन, अब न सताव जनी डहकाव कर कौन जतन। रौरा बिना सुना घर बार लागता रौरा बिना सुना घर बार लागतावे, सुनसान से जिया हमार लागतावे। सब सिंगारवा बेकार लागतावे, रौरा बिना सुना घरे बार लागतावे। आई पुरस्कार आइल जितेंद्र शर्मा जी दिगोदी बोली से हजारों हजार रुपया पुरस्कार दहनी। मुकुल श्रीवास्तव जी पुरस्कार भेजले बनी, हजारों हजार रुपया पुरस्कार बा लखनऊ से, हमरा तरफ से नमस्कार बा। रूपा में बतानी हंसत रही ध्यान दी। औरत कहतिया रौरा हमरा के गाय बैल जैसन घर में बांध के चल गई बानी, बताई अगर खाली खा के अन्न खा के पेट भर लेवे कर रही तो हमरा बाबूजी के घर कौन खराब रहे, वही जी अपन जिंदगी काट लेती। रौरा तनी सोचे के चाही कि हम कितना दुख में कितना विरह में बानी। रौरा तन को बात नहीं बुझत, कितना निर्दयी हो गई बानी। कहतिया भूख पेटवा के अन्न से भराई, तन के भूख अन्न से न जाई हो, तन के भूख अन्न से न जाई। सुन से जिया लागत बावे फांसी, कहिया ले बिरह में जरी हो, कहिया ले बिरह में जरी हो। सुनय सजनवा तन के गहनवा देत बावे ओ रहन, सुनय सजनवा तन के गहनवा देत बावे ओ रहन। माहुर जैसे सगरो आहार लागतावे, ए राजा जी हो। माहुर जैसे हमारा आहार लागतावे, सुनसान से जिया हमार लागतावे। सबख सिंगारवा बेकार लागतावे, सुनसान से जिया हमार लागतावे। और औरत कहतिया मन में कितना
कितना सपना सजा के हम अपना पिताजी के घर से आई रहनी कि जाए ससुरा में अपना पति के दुलारी बन के प्यारी बन के रहब। लेकिन जब ऐनी ऐजी आवते रउरा जब छोड़ के चल गईनी तो ऐसन बुझाइल कि हमार दुनिया लुटा गई। कैसे कहतिया, कितना सपना सजल रहे मान में बन के रह पिया के दुलारी हो, बन के रह पिया के दुलारी। छोड़ के गईला तो ऐसन बुझाइल हमर दुनिया लुटा गईल सारी हो, हमर दुनिया लुटा गईल सारी हो। शर्मा अनिल से बात कही दिल के सुना तनी सजन, शर्मा अनिल से बात कही दिल के सुना तनी सजन। चढ़ली जवनिया इधर लागतावे ए राजा जी हो, चढ़ली जवनिया इधर लागतावे सुनसान से जिया हमार लागतावे सब खसिया